एकोंकार सतनाम करता पुरख निर्भव निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभम गुर प्रसाद जप आद सच जुगाद सच है भी सच नानक हो से भी सच सोचे सोच न हो वही जे सोची लखवार चुप चुप न हो वही जे लाए रहा लगतार भुखिया भुख न उतरी जे बन्ना पुरिया पार सह स्याण पालक हो हे ता इक न चले नाल किव सचियारा होइए किव कूड़े तुटे पाल हुक्म रजाई चलना नानक लिखिया सतगुर ताप लिया मोहे पापी पड़दा मोहे पापी पड़दा सतगुर ताप लिया मोहे पापी पड़दा मोहे पापी पड़दा निर्गुण राख लिया संतन का सदका सकता निर्गुण राख लिया संतन का सदका संतन का सदका सतगुर ताप लिया मोहे पापी पड़दा मोहे पापी पड़दा सतगुर ताप लिया मोहे पापी पड़दा मोहे पापी पड़दा निर्गुण राख लिया संतन का सदका संतन का सदका निर्गुण राख लिया संतन का सदका संतन का सदका सतगुर ताप लिया मोहे पापी पड़दा मोहे पापी पड़दा सतगुर ताप लिया मोहे पापी पड़दा मोहे पापी पड़दा निर्गुण राख लिया संतन का सतका सतका निर्गुण राख लिया संतन का सतका संतन का सतका सतगुर ताप लिया मोहे पापी पड़दा मोहे पापी पड़दा सतगुर ताप लिया मोहे पापी पड़दा मोहे पापी पड़दा निर्गुण राख लिया संतन
का सदका, संतन का सदका, निर्गुण राख लिया, संतन का सदका, संतन का सदका। सतगुर टाक लिया, मोहे पापी पड़दा, मोहे पापी पड़दा। सतगुर टाक लिया, मोहे पापी पड़दा, मोहे पापी पड़दा। निर्गुण राख लिया, संतन का सदका, संतन का सदका। निर्गुण राख लिया, संतन का सदका, संतन का सदका। निर्गुण राख लिया, संतन का सदका, संतन का सदका, संतन का सदका। लोभ लहर अति निजर बाजे, काया डूबे के सिवा। संसार समंदे तारे गोबिंदे, तार ले बाप बैठला। अनिल बेड़ा हो खेल न सको, तेरा पार न पाया बैठला। हो दयाल सतगुर मेल तुमको, पार उतारे के सिवा। नामा कहे
कर भी न जानूं को बहादे बीठला। वाहे गुरु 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 गुर कृपा ते से जन जागे। जय
जिन्ना है मन वसिया। बोले अमृत पानी, बोले अमृत पानी, गुर कृपा दे से जन जागे, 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 जिन्ना हर मन वसिया। Thank you.
यहां पर जागने की बात की गई है, शरीर के जागने की नहीं, मन के जागने की। प्यार से बोलिए धन गुरु नानक। हमारा मन सोया हुआ है कि जागेगा कैसे? अगर मन सोया रह गया तो ये क्या क्या करता है, और अगर मन जाग जाए तो क्या अवस्था प्राप्त होती है? तीसरे गुरु नानक गुरु अमरदास जी के समय की घटना। एक सिख बहुत सेवा करता है संगत में, कारोबार भी करता है, घर गृहस्थी भी पालता है, संगत करता है, सेवा करता है। अंदर बैराग पैदा हुआ, संगत गुरु अमरदास जी की हो, बैराग कैसे पैदा नहीं होगा? प्यार से बोलिए धन गुरु नानक। एक दिन गुरु अमरदास जी प्रवचन कर रहे हैं संगत में, दुखों का जो मूल कारण है वो है जन्म और मरण, गुरु अमरदास जी समझा रहे हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। दुखों का जो मूल कारण है वो है जन्म और मरण, जीवन और मृत्यु। जन्म लिया है, दुख भोगने ही पड़ेंगे, कोई नहीं बचा इससे। प्यार से बोलिए धन गुरु नानक। चाहे आम इंसान हो, चाहे संत हो, चाहे कोई अवतार हो, इससे कोई नहीं बचा है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। ये बात अलग है,
जो पूर्ण संत महापुरुष होते हैं, अवतार होते हैं, उन्हें दुख महसूस नहीं होते। प्यार से बोलिए धन गुरु नानक। गुरु अमरदास जी वचन कर रहे हैं, दुखों का जो मूल कारण है वो है जन्म। जन्म लेंगे तो मरना तो पड़ेगा। इस सिख के मन में सवाल पैदा हुए, पर संगत में चुप रहा। कीर्तन का भोग पड़ा, संगत अपने अपने घर चली गई, जो सेवादार थे सेवा कर रहे हैं। यह गुरु अमरदास जी के चरणों में जाकर खड़ा हो गया। प्यार से बोलिए धन गुरु नानक। अच्छा, एक सवाल है मन में, दुखों का मूल कारण जन्म और मरण है, तो जन्म और मरण का मूल कारण क्या है? प्यार से बोलिए धन गुरु नानक। गुरु अमरदास जी ने सिख की तरफ देखा कि बड़ा प्यारा सवाल पूछा है कि अगर दुखों का कारण जन्म है तो जन्म का कारण क्या है? प्यार से बोलिए धन गुरु नानक। गुरु अमरदास जी ने जवाब दिया, जन्म और मरण का कारण है पाप। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। गुरु अमरदास जी ने थोड़ा विस्तार से समझाया, जब तक ये मन सोया रहेगा ये मन पाप करता रहेगा। जिस दिन ये मन जाग गया, जिस दिन ये मन जाग गया, गलती से भी पाप नहीं होगा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। फिर आदमी सोया हुआ भी है तो भी पाप नहीं होगा, नींद में भी पाप नहीं होगा, क्योंकि मन जाग गया है। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। ये थोड़ी गहरी बातें हैं साथ संगत जी, पर ध्यान से समझने की कोशिश करेंगे तो जरूर समझ में आएगी। दुखों का मूल कारण जन्म और मृत्यु, जन्म और मृत्यु का कारण पाप, पाप का कारण मन सोया हुआ है। मन जागेगा कैसे? प्यार से बोलिए धन गुरु नानक। गुर कृपा ते से जन जागे, गुर कृपा ते से जन जागे, गुर कृपा ते से जन जागे, गुर कृपा ते से जन जागे। बोलिए धन गुरु नानक। गुर कृपा ते से जन जागे, जिन्ना हर मन वसिया। जिसके हृदय में प्रभु बस गए। प्रभु कैसे बसे? बोल रहे अमृत बाणी। प्यार से बोलिए धन गुरु नानक। ये जो गुरु की बाणी हम गा रहे हैं, अमृत बाणी, उसकी उस्तत दिन रात उसकी उस्तत करेंगे, एक दिन मन में बस जाएगा। मन में बस गया, मन जाग जाएगा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। जब इसने इतने ज्ञान की बातें सुनी, चरण पकड़ लिए गुरु अमरदास जी के, पाछा मेरा जन्म मरण काट दो। प्यार से बोलिए धन गुरु नानक। मेरा जन्म मरण काट दो, क्योंकि मैं अनपढ़ हूं। कुर्बानी
मैं सुनता हूं समझ में नहीं आती, आप समझाते हो तो समझ में आती है। मैं अनपढ़ हूं, गवार हूं, सेवा करता हूं, सिमरन का मुझे पता नहीं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। तो मेरा जन्म मरण तो मैं नहीं काट पाऊंगा, मेरा मन नहीं जागेगा, आप कृपा करो मेरा जन्म मरण काट दो। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। इसकी सीधी सादी बातें सुन के गुरु अमरदास जी प्रसन्न हो गए, समझाया कि अनपढ़ता, अनपढ़ आदमी कुछ भी सीख नहीं पाता, इसलिए उम्र का तकाजा मत कर के तेरी उम्र कितनी हो गई है, अभी से पढ़ना लिखना शुरू कर दे। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। कहने के गुरबाणी सीख, गुरुमुखी सीख, गुरुमुखी सीख और गुरबाणी पढ़। गुरु अमरदास जी ने एक विद्वान को अपने पास बुलाया जो गुरुमुखी को, जो लोगों को गुरुमुखी सिखाता था, उसे कहने लगे इसे गुरुमुखी सिखाओ और इसे वाणी के अर्थ समझा के वाणी भी सिखानी शुरू करो। घर से बोलिए धन गुरु नानक। ध्यान से समझना साथ संगत जी, गुरु अमरदास जी चाहें तो जन्म मरण एक सेकंड में काट गए, बड़ी बात नहीं, पर सारी दुनिया को ज्ञान देना होता है साखी से। घर से बोलिए धन गुरु नानक। हर आदमी गुरु के चरण पकड़ कर ही बैठ जाए और अनपढ़ रहे नहीं, ज्ञान हासिल करने की भूख होनी चाहिए। घर से बोलिए धन गुरु नानक, धन करो। गुरुमुखी सीखने के कई लाभ हैं। हम देवनागिरी हिंदी में भी पाठ कर लेते हैं श्री जपजी साहब जी का, सुखमनी साहब जी का, पर सच में जब हम सुनते हैं तो वो पाठ शुद्ध नहीं होते, और जब वाणी शुद्ध नहीं पढ़ी जाती तो उसके अर्थ भी समझ में नहीं आते। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक, धन गुरु नानक। गुरु गोविंद सिंह जी महाराज के 52 वचनों में से एक वचन है कि गुरुमुखी सीखो वाणी कंठ करो। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक, धन गुरु नानक, धन गुरु नानक। यही गुरबाणी जो आप हिंदी के गुटके में से पढ़ते हैं, जिस दिन गुरुमुखी के गुटके से पढ़ने लग गए आनंद ही अलग आएगा, क्योंकि वाणी शुद्ध हो जाएगी, उच्चारण शुद्ध हो जाएगा, उसके बाद अपने आप अर्थ समझने शुरू हो जाते हैं अपने आप। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। इसे गुरुमुखी क्यों कहा जाता है? ये गुरु के मुख से निकली हुई वाणी है गुरुमुखी। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक, धन गुरु नानक, धन गुरु नानक। गुरु अमरदास जी ने उस विद्वान सिख से कहा कि इसे सिखाओ, गुरुमुखी सिखाओ और वाणी सिखाओ पढ़ना। विद्वान इसे अपने पास ले गया, अपने साथ ले गया। काफी समय लगाकर इसने गुरुमुखी सीखी, सीख गया। जिस दिन सारी गुरुमुखी आ गई इसे, तो विद्वान सिख ने उसे आज एक पंक्ति सिखाई वाणी की पहली बार। कौन सी पंक्ति? मैं पाया सतगुरु, मैं पाया, सतगुरु मैं पाया, मैं पाया सतगुरु, मैं पाया सतगुरु, मैं पाया। प्यार से बोलिए धन गुरु नानक।
गुरु नानक। आज पहली बार इसने इस वाणी को पढ़ा। आनंद पया मेरी माए, सतगुरु में पाया। गुरु अमरदास जी द्वारा उच्चारण की हुई वाणी आनंद से तीसरे गुरु नानक। ये जो शब्द श्रवण कर रहे हैं ये भी गुरु अमरदास जी की वाणी में से है, आनंद से, बड़े आनंद से, जो 40 पौड़ी वाला आनंद से है उसमें से ये शब्द है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। इसने ये पंक्तियां पढ़ी, उसने याद करवाई, आनंद पया मेरी माए सतगुरु में पाया, आनंद पया मेरी माए सतगुरु में पाया। ये पढ़ते जा रहा है, पढ़ते जा रहा है, और जो सिखा रहा है वो कहने लगा आज ये पंक्ति याद रखना, इसको याद कर लेना पूरा दिन पढ़ के। ये माथा टेक कर चला गया और दिन रात इस पंक्ति का उच्चारण कर रहा है, आनंद पया मेरी माए सतगुरु में पाया, आनंद पया मेरी माए सतगुरु में पाया। मैं पाया सतगुरु में सतगुरु में पाया। छह महीने का समय बीत गया, इतिहास में लिखा है 6 महीने का समय बीत गया। गुरु अमरदास जी ने की नजर उस सिख पर पड़ी, उन्होंने उस विद्वान सिख को अपने पास बुलाया कि अब तक क्या क्या सिखाया है इसे। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। वो विद्वान कहने लगा गुरुमुख की तो पूरी सीख गया था ये, पर वाणी की केवल एक पंक्ति मैंने सिखाई, उस दिन के बाद ये सीखने आया ही नहीं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। गुरु अमरदास जी ने पूछा भाई क्यों, क्या बात है, तुझे हुक्म किया था कि तूने वाणी सीखनी है। उसने हाथ जोड़ दिए, पाचा जब गुरु मिल गया आनंद आ गया, जैसे जैसे मैं ये पंक्तियां पढ़ता गया इतना आनंद मेरा बढ़ता गया बढ़ता गया बढ़ता गया, मेरे हृदय में आपका वास हो गया। अब आंखें बंद करता हूं तो आप दिखाई देते हैं, आंखें खोलता हूं तब भी आप दिखाई देते हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। आपको पा लिया, आनंद ही आनंद है, अब क्या बचा है जो जाकर सीखूं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। आनंद पया मेरी माए सतगुरु में पाया। एक पंक्ति से मैंने सब कुछ पा लिया है और सीखने की जरूरत क्या है। जब गुरु अमरदास जी ने इसकी भावना देखी, इसके हृदय में झांका, प्रसन्न हो गए। प्यार से बोलिए धन गुरु नानक। सीधी सादी सरल बातों पे प्रसन्न हो गए, कहने लगे जा तेरा मन अब जाग गया है, तुझे और सीखने की जरूरत नहीं, तेरा जन्म मरण काट दिया। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। किनका एक जिस जी बसावे ताकि महिमा, किनका एक, किनका भी अगर एक अक्षर किसी के मन में बैठ जाए वाहिगुरु ताकि महिमा गरी ना आवे। एक पंक्ति को लेकर ही उसने प्रभु को पा लिया, क्योंकि उसके अंदर प्रेम से डूब गया उसमें, वो दिन रात उच्चारण कर रहा है उस पंक्ति का, उसने पा लिया। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। अनपढ़ इंसान पर हृदय शुद्ध, एक पंक्ति सीखी, आनंद पया मेरी माए सतगुरु में पाया, सच में पा लिया।
प्यार से बोलिए धन गुरु नानक धन गुरु। हम दिन रात गुरबानी पढ़ते हैं दिन रात, अब तक नहीं पाया। विचार किया करो कहां गलती हो रही है। प्यार से बोलिए धन गुरु नानक धन गुरु नानक। क्योंकि हमारा मन अब तक सोया हुआ है। मैं अपनी ही बात करूं, आज भी गलतियों पर गलतियां हो जाती हैं क्योंकि मन सोया हुआ है। प्यार से बोलिए धन गुरु नानक धन गुरु नानक धन गुरु नानक धन गुरु नानक। जागेगा कैसे? गुरु कृपा दे जिसके ऊपर गुरु पूरी कृपा करते हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक धन गुरु नानक। जब तक हमारा मन सोया है हम गलतियां करते रहेंगे। मन जाग गया गलती से भी गलती नहीं होगी। प्यार से बोलिए धन गुरु नानक धन गुरु नानक धन गुरु नानक धन गुरु नानक। गुरु कृपा ते से जन जागे जिन्ना हर मन वसिया। पर कैसे बोल रहे हैं? अमृत बाणी। प्यार से बोलिए धन गुरु नानक धन गुरु नानक धन गुरु नानक। दिन रात बाणी पढ़ते जाए पढ़ते जाए पढ़ते जाए पढ़ते जाए जरूर मन में बसेगा। प्यार से बोलिए धन गुरु नानक धन गुरु नानक। गुरु कृपा ते से जन जागे गुरु कृपा ते से जन जागे गुरु कृपा ते से जन जागे शास्त्र पुन पाप विचार दे। बाणी कह रही है सत्संग गुरु की बाणी कि सिमृतियां ये जो शास्त्र है ये केवल पुण्य और पाप की बात करती हैं। जो तत् ज्ञान है वो केवल और केवल गुरु से मिल सकता है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। तत्त्व सार न जानी गुरु बाजो तत्त्व सार न जानी। तत् ज्ञान केवल गुरु से मिल सकता है। गुरु कृपा करे इस मन में प्रभु का वास हो ये मन जाग जाएगा। एक बार ये मन जाग गया किसी प्रवचन की जरूरत नहीं। प्यार से बोलिए धन गुरु नानक धन गुरु नानक धन गुरु नानक धन गुरु नानक। भक्तों की वाणियों को पढ़िए। कबीर जी भगत नामदेव जी ये कहां से ज्ञान लेते थे? कुदरत से। प्यार से बोलिए धन गुरु नानक धन गुरु नानक। जिसका मन जाग जाए जिसका मन जाग जाए वो प्रवचन से नहीं आचरण से ज्ञान ले लेता है। पेड़ों से ज्ञान ले लेता है पौधों से ज्ञान ले लेता है जानवरों से ज्ञान ले लेता है सृष्टि से ज्ञान ले लेता है। कबीर जी कहते हैं रोड़ा होए रह बाट का तज मन का अभिमान ऐसा कोई दास होए ताए मिले भगवान। पत्थर से ज्ञान ले रहे हैं। प्यार से बोले धन गुरु नानक। पत्थर को जहां रख दिया वहां पड़ा है जब तक उठाया नहीं। गुरु ने जहां खड़ा कर दिया वहां खड़ा है जब तक गुरु ने हिलाया नहीं हिला नहीं। ऐसा सेवादार हो। प्यार से बोले धन गुरु नानक। फिर कहते हैं नहीं रोड़ा भया तो क्या हुआ पंखी को दुख दे पंथी को। पत्थर है रास्ते का
आने जाने वालों को दुख दे रहा है, पैर में टकरा रहा है, रोना नहीं होना चाहिए। प्यार से बोलिए धन गुरु नानक। पानी की मिसाल दी कि पानी जैसा हो जा। पानी नीचे की तरफ चलता है झुककर। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। दास ये समझाने की कोशिश कर रहा है कि भक्तों ने ज्ञान लिया सृष्टि से। प्यार से बोलिए धन गुरु नानक। पहले गुरु चाहिए, पर एक बार मन जाग गया तो हर चीज में से ज्ञान मिलता है, हर दृश्य में से ज्ञान मिलता है, हर इंसान में से ज्ञान मिलता है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। एक गुरु और एक शिष्य जा रहे, शिष्य का पैर फिसला, खाई में गिरने लगा, बांस हाथ में आ गया, बांस का पेड़ पकड़ लिया, बांस पूरा मुड़ गया, टूटा नहीं। गुरु आया दौड़कर, हाथ पकड़कर शिष्य को ऊपर खींच लिया। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। दोनों चल पड़े तो गुरु ने कहा, शिक्षा ली बांस से? शिक्षा ली? शिष्य कहने लगा, मुझे पेड़ पौधों की भाषा नहीं आती। आपको आती होगी, बांस ने क्या कहा? प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। गुरु कहने लगा, पेड़ पौधों की भाषा तो मुझे भी नहीं आती, पर ज्ञान लेने के लिए भाषा की जरूरत नहीं होती, ज्ञान तो देख कर लिया जाता है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। शिष्य कहने लगा, बांस ने क्या ज्ञान दिया? गुरु जिनका मन जागा हुआ था बांस से ज्ञान ले रहे हैं। बांस को देखो, मुड़ गया पूरा, टूटा नहीं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। जीवन में कई बार बड़े से बड़े दुख आते हैं, झेलने पड़ते हैं। जो झुक जाते हैं वो बच जाते हैं, जो अकड़ के खड़े रह जाएं वो टूट जाते हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। इस प्रकार गुरु ने कई शिक्षाएं बांस की बताई, कई प्रकार की शिक्षाएं, और आखिर में ये बात समझाई कि तुम्हें भी इस सृष्टि में से गुण लेने की परख होनी चाहिए, पर वो तब होगी जब ये मन जाग जाएगा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। धन गुरु नानक। कैसे जागेगा साथ संगत? गुर कृपाते से जन जागे। आप बोलिए, गुर कृपाते से जन जागे। जिन्ना हर मन वस्या, बोल रहे हैं अमृत बाणी। इस बाणी को पकड़ लो, बाणी गुरु, गुरु है बाणी, विच बाणी अमृत सारे। गुर बाणी कहे सेवक जन माने, पर तख गुरु निस्तार, प्रतख गुरु निष्ठा। गुर कृपा ते से जन जागे, गुर कृपा ते से जन जागे, गुर कृपा ते से जन जागे, गुर कृपा ते से जन जागे। Oh,
चौपाई हमरी करो हाथ दे रक्षा तब चरणन मन रहे हमारा हमरे दुष्ट सब है तुमका सुखी बसे मोरो परवारा मोर अच्छा निज कर दे करिए पूरन होए हमारी तोर भजन की रहे प्यासा तुम्हें छाड़ कोई अवर न चाहो सेवक सिख हमारे तारी है तुम सतर हमारे बारी है आप हाथ दे मुझे Oh,
जय गुरु जी की। अब हम मंत्र जाप करेंगे। नमः
जय गुरु जी की। वाहिगुरु जी एक ओंकार सतनाम करता पुरख निरभाउ निरवैर अकाल मूर्त अजूनी साहिबं गुरप्रसाद जप आदि सच जुगाद सच है पी सच नानक होसी पी सच सोचै सोच न होवई जे सोची लख वार चुपै चुप न होवई जे लाए रहा लिवतार भुखिया भुख न उतरी जे बन्ना पुरिया भार सहस सियाणप लख हो हे ता इक न चलै नाल केव सचियारा होई है केव कूड़ा तुटै पाल हुक्म रजाई चलना नानक लिखिया नाल हुक्मी होवन आकार हुक्म ना कहया जाई हुक्मी होवन जी हुक्म मिलै वडियाई हुक्मी उत्तम नीच हुक्म लिख दुख सुख पाई है इक ना हुक्मी बख्शी सिख हुक्मी सदा पवाई है हुक्मै अंदर सब को बार हुक्म ना कोए नानक हुक्मै जे बुझै ता होमै कह न कोए गावै को तान होवै किसै तान गावै को दात जाण नीसाण गावै को गुण वडियाई आचार गावै को विद्या विखम विचार गावै को साज करे तन खेह गावै को जीअ लै फिर देह गावै को जापै दिसै दूर गावै को वेखै हादरा हदूर कथरा कथी न आवै तोट काथ काथ कथी कोटी कोट कोट देदा दे लैंदे थक पाहे जुगा जुगंतर खाही खाहे हुक्मी हुक्म चलाए राह नानक विकसै वे प्रवाह साचा साहिब साच नाहे भाख्या पाव अपार आखै मंगै देह दे दात करे दातार फेर के अगै रखी है जित दुसै दरबार मुहाओ के बोलन बोली है जित सुन तरे प्यार अमृत वेला सच ना ओढ़ियाई विचार करमी आवै कपड़ा नदरी मोख द्वार नानक एवै जानिया सब आपे सचियार थापिया ना जाए कीता ना होए आपे आप निरंजन सोए जिन सेव्या तिन पाया मान नानक गाविया गुणी निदान गाविया सुनिया मन रखिया पाओ दुख पर हर सुख कर लै जाए गुरमुख नारंग गुरमुख वेदंग गुरमुख रहया समाई गुर ईसर गुर गोरख बर्मा गुर पार्वती माई जे हौ जाना आखा नाही कहना कथनो न जाई गुरा एक देह बुझाई सब ना जिया का एक दाता सो मैं विसर न जाई तीर्थ नावा जे तिस भावा विण भाणे के नहाए करी जेती सेठो पाई वेखा विण करमा के मिलै लई मत विच रतन जवाहर माणिक जे एक गुर की सिख सुनी गुरा एक देह बुझाई सबना जिया का एक दाता सो मैं विसर न जाई जे जुग चारे आर जा होर दसूनी होए नवा खंडा विच जानिया नाल चलै सब कोए चंगा नाव रखाए कै जस कीर्त जगले जे तिस नदर न आवई ता बात न पुछै के कीटा अंदर कीट कर दोसी दोस तरे नानक निर्गुणे गुण करे गुणवंतिया गुण दे तिहा कोई न सुझई जे तिस गुण कोए करे सुनया सिद्ध पीर सुरनाथ सुनया धरत तबल आकाश सुनया दीप लो पाताल सुनया पोहे न सुख काल नानक भगता सदा विगास हो सुनया दुख पाप का नास हो सुनया ईश्वर वर्मा इंदो सुनया मुखसा लहण मन दो सुनया जोग जुगत तन भेद सुनया शास्त्र सिमरत वेद नानक भगता सदा विगास हो सुनया दुख पाप का नास हो सुनया सत संतोख ज्ञान सुनया अठ सठ का स्नान सुनया पढ़ पढ़ पावै मान सुनया लागै सहज ध्यान नानक भगता सदा विगास सुनया दुख पाप का नास सुनया सरा गुणा के गाह सुनया सेख पीत पातशाह सुनया अंधे पावै राह सुनया हाथ होवै असगाह नानक भगता सदा विगास हो सुनया दुख पाप का नास मन्ने की गत कही न जाए जे को कहे पिछे पछताए कागद कलम लिखण हार मन्ने का बह कर विचार ऐसा नाम निरंजन होए जे को मन जाने मन कोए मन्नै सुरत होवै मन बुद्ध है मन्नै सगल भुण की सुध है मन्नै मोह चोटा न खाए मन्नै जम कै साथ न जाए ऐसा नाम निरंजन होए जे को मन जाना मन कोए मन्नै मार्ग ठाक न पाए मन्नै पत्स्यों पर गुड़ जाए मन्नै मग न चलै पंथ मन्नै धर्म से ती संबंध ऐसा नाम निरंजन होए जे को मन जाना मन कोए मन्नै पावै मोख द्वार मन्नै परवारै साधार मन्नै तरै तारे गुरसिख मन्नै नानक पवै न भिख ऐसा नाम निरंजन होए जे को मन जाना मन कोए पंच प्रमाण पंच प्रधान पंचे पावै दरगह मान पंचे सोहै दर राजान पंचा का गुर एक ध्यान जे को कह करै विचार करते कह करना नाही सुमार
ਧੌਲ ਧਰਮ ਦਿਆ ਕਾ ਪੂਤ ਸੰਤੋਖ ਤਾਪ ਰੱਖਿਆ ਜਿਨ ਸੂਤ ਜੇ ਕੋ ਬੁੱਝਾ ਹੋਵੇ ਸਚਿਆਰ ਧਵਲੈ ਉੱਪਰ ਕੇਤਾ ਭਾਰ ਧਰਤੀ ਹੋਰ ਪ੍ਰੈ ਹੋਰ ਹੋਰ ਤਿਸ ਤੇ ਭਾਰਤ ਲੈ ਕਵਣ ਜੋਰ ਜੀ ਜਾਤ ਰੰਗਾ ਕੇ ਨਾਵ ਸਭਨਾ ਲਿਖਿਆ ਬੁਰੀ ਕਲਾਮ ਇਹੋ ਲੇਖਾ ਲਿਖ ਜਾਣਾ ਕੋਹ ਲੇਖਾ ਲਿਖਿਆ ਕੇਤਾ ਹੋਏ ਕੇਤਾ ਤਾਣ ਸਵਾਲਿਆ ਰੂਪ ਕੇਤੀ ਦਾਤ ਜਾਣਾ ਕੌਣ ਕੂਤ ਕੀਤਾ ਪਸਾਓ ਏਕੋ ਕਵਾਓ ਤਿਸ ਤੇ ਹੋਏ ਲੱਖ ਦਰੀ ਆਓ ਕੁਦਰਤ ਕਵਣ ਕਹਾ ਵਿਚਾਰ ਵਾਰਿਆ ਨਾ ਜਾਵਾ ਏਕ ਵਾਰ ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੈ ਸਾਈ ਭਲੀਕਾਰ ਤੂੰ ਸਦਾ ਸਲਾਮਤ ਨਿਰੰਕਾਰ ਅਸੰਖ ਜਪ ਅਸੰਖ ਭਾਉ ਅਸੰਖ ਪੂਜਾ ਅਸੰਖ ਤਪਤਾਓ ਅਸੰਖ ਗ੍ਰੰਥ ਮੁਖ ਵੇਦ ਪਾਠ ਅਸੰਖ ਜੋਗ ਮਨ ਰਹਿ ਉਦਾਸ ਅਸੰਖ ਭਗਤ ਗੁਣ ਗਿਆਨ ਵਿਚਾਰ ਅਸੰਖ ਸਤੀ ਅਸੰਖ ਦਾਤਾਰ ਅਸੰਖ ਸੂਰਮਹ ਭਗਸਾਰ ਅਸੰਖ ਮੌਨ ਅਲੇ ਵਿਲਾਇਤਾਰ ਕੁਦਰਤ ਕਮਣ ਕਹਾ ਵਿਚਾਰ ਵਾਰਿਆ ਨਾ ਜਾਵਾ ਏਕ ਵਾਰ ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੈ ਸਾਈ ਭਲੀਕਾਰ ਤੂੰ ਸਦਾ ਸਲਾਮਤ ਨਿਰੰਕਾਰ ਅਸੰਖ ਮੂਰਖ ਅੰਧ ਘੋਰ ਅਸੰਖ ਚੋਰ ਹਰਾਮ ਖੋਰ ਅਸੰਖ ਅਮਰ ਕਰ ਜਾਹੇ ਜੋਰ ਅਸੰਖ ਗਲ ਵੱਢ ਹੱਤਿਆ ਕਮਾਹੇ ਅਸੰਖ ਪਾਪੀ ਪਾਪ ਕਰ ਜਾਹੇ ਅਸੰਖ ਕੂੜਿਆਰ ਕੂੜੇ ਫਿਰਾਹੇ ਅਸੰਖ ਮਲੇਛ ਮਲ ਭਖ ਖਾਹੇ ਅਸੰਖ ਨਿੰਦਕ ਸਿਰ ਕਰੈ ਭਾਰ ਨਾਨਕ ਨੀਚ ਕਹਿ ਵਿਚਾਰ ਵਾਰਿਆ ਨਾ ਜਾਵੇ ਏਕ ਵਾਰ ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੈ ਸਾਈ ਭਲੇਕਾਰ ਤੂੰ ਸਦਾ ਸਲਾਮਤ ਨਿਰੰਕਾਰ ਅਸੰਖ ਨਾਵ ਅਸੰਖ ਥਾਵ ਅਗੰਮ ਅਗੰਮ ਅਸੰਖ ਲੋ ਅਸੰਖ ਕਹਿ ਸਿਰ ਭਾਰ ਹੋਏ ਅਖਰੀ ਨਾਮ ਅਖਰੀ ਸਾਲਾਹ ਅਖਰੀ ਗਿਆਨ ਗੀਤ ਗੁਣ ਗਾਹ ਅਖਰੀ ਲਿਖਣ ਬੋਲਣ ਬਾਣ ਅਖਰਾ ਸਿਰ ਸੰਜੋਗ ਵਖਾਣ ਜਿਨ ਇਹ ਲਿਖੇ ਤਿਸ ਸਿਰ ਨਾਹੇ ਜੇ ਫਰਮਾਏ ਤਿਵ ਤੇ ਪਾਹੇ ਜੇ ਤਾ ਕੀਤਾ ਤੇ ਤਾ ਨਾ ਹੋ ਵਿਣ ਨਾ ਵੈ ਨਾ ਹੀ ਕੋ ਥਾਉ ਕੁਦਰਤ ਕਵਣ ਕਹਾ ਵਿਚਾਰ ਵਾਰਿਆ ਨਾ ਜਾਵਾ ਏਕ ਵਾਰ ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੈ ਸਾਈ ਭਲੀ ਕਾਰ ਤੂੰ ਸਦਾ ਸਲਾਮ ਨਿਰੰਕਾਰ ਭਰੀਐ ਹੱਥ ਪੈਰ ਤਨ ਦੇਹ ਪਾਣੀ ਧੋਤੈ ਉਤਰੋ ਸੋਖੇ ਹੇ ਮੂਤ ਪਲੀਤੀ ਕੱਪੜ ਹੋਏ ਦੇ ਸਾਬੂਣ ਲਈਐ ਉਹ ਧੋਏ ਭਰੀਐ ਮਤ ਪਾਪਾਂ ਕਾ ਸੰਗ ਉਹ ਧੋਪੈ ਨਾਵੈ ਕਹਿ ਰੰਗ ਪੁੰਨੀ ਪਾਪੀ ਆਖਣ ਨਾਹੇ ਕਰ ਕਰ ਕਰਨਾ ਲਿਖ ਲੈ ਜਾਹੋ ਆਪੇ ਬੀਜ ਆਪੇ ਹੀ ਖਾਹੋ ਨਾਨਕ ਹੁਕਮੀ ਆਵਹੁ ਜਾਹੋ ਤੀਰਥ ਤਪ ਦਇਆ ਦਤ ਦਾਨੋ ਜੇ ਕੋ ਪਾਵੈ ਤਿਲ ਕਾ ਮਾਨੋ ਸੁਣਿਆ ਮੰਨਿਆ ਮਨ ਕੀਤਾ ਪਾਉ ਅੰਤਰਗਤ ਤੀਰਥ ਮਲ ਨਹਾਉ ਸਭ ਗੁਣ ਤੇਰੇ ਮੈਂ ਨਾ ਹੀ ਕੋਏ ਵਿਣ ਗੁਣ ਕੀਤੇ ਭਗਤ ਨਾ ਹੋਏ ਸਵਸਥ ਆਥ ਬਾਣੀ ਬਰਮਾਉ ਸਤ ਸੁਹਾਣ ਸਦਾ ਮਨ ਚਾਓ ਕਵਣ ਸੋ ਵੇਲਾ ਵਕਤ ਕਵਣ ਕਵਣ ਥਿਤ ਕਵਣ ਵਾਰ ਕਵਣ ਸੇ ਰੁੱਤੀ ਮਾਹੋ ਕਵਣ ਜਿਤ ਹੋਆ ਆਕਾਰ ਵੇਲ ਨਾ ਪਾਈਆ ਪੰਡਤੀ ਜੇ ਹੋਵੈ ਲੇਖ ਪੁਰਾਣ ਵਕਤ ਨਾ ਪਾਇਓ ਕਾਦੀਆਂ ਜੇ ਲਿਖਣ ਲੇਖ ਕੁਰਾਣ ਥਿਤ ਵਾਰ ਨਾ ਯੋਗੀ ਜਾਣੈ ਰੁੱਤ ਮਾਹੋ ਨਾ ਕੋਈ ਜਾ ਕਰਤਾ ਸੇਠੀ ਕਉ ਸਾਜੇ ਆਪੇ ਜਾਣੈ ਸੋਈ ਕਿਵ ਕਰ ਆਖਾਂ ਕਿਵ ਸਾਲਾਹੀ ਕਿਉ ਵਰਨੀ ਕਿਵ ਜਾਣਾ ਨਾਨਕ ਆਖਣ ਸਭ ਕੋ ਆਖੈ ਇੱਕ ਦੂ ਇੱਕ ਸਿਆਣਾ ਵੱਡਾ ਸਾਹਿਬ ਵੱਡੀ ਨਾਈ ਕੀਤਾ ਜਾ ਕਾ ਹੋਵੈ ਨਾਨਕ ਜੇ ਕੋ ਆਪਾਉ ਜਾਣੈ ਅੱਗਾ ਗਿਆ ਨਾ ਸੋਹੈ ਪਾਤਾਲਾਂ ਪਾਤਾਲ ਲੱਖ ਆਗਾ ਸਾਇਆ ਆਗਾਸ ਓੜ ਕੋੜ ਭਾਲ ਥੱਕੇ ਵੇਦ ਕਹਿਣ ਇੱਕ ਵਾਤ ਸਹਸ ਅਠਾਰਾ ਕਹਿਣ ਕਿਤੇਬਾ ਅਸਲੂ ਇੱਕ ਧਾਤ ਲੇਖਾ ਹੋਏ ਤਾਂ ਲਿਖੀਐ ਲੇਖਾ ਹੋਏ ਵਿਨਾਸ ਨਾਨਕ ਵੱਡਾ ਹੀ ਆਖੀਐ ਆਪੇ ਜਾਣੈ ਆਪ ਸਾਲਾਹੀ ਸਾਲਾਹੇ ਇਤੀ ਸੁਰਤ ਨਾ ਪਾਈਆ ਨਦੀਆਂ ਤੈ ਵਾਹ ਪਵੈ ਸਮੁੰਦ ਨਾ ਜਾਣੀਆਂ ਹੈ ਸਮੁੰਦ ਸਾਹ ਸੁਲਤਾਨ ਗ੍ਰਹਿ ਸੇਤੀ ਮਾਲ ਧਨ ਕੀੜੀ ਤੁਲ ਨਾ ਹੋਵਨੀ ਜੇ ਤਿਸ ਮਨੋ ਨਾ ਵਿਸਰੈ ਅੰਤ ਨਾ ਸਿਫਤੀ ਕਹਿਣ ਨਾ ਅੰਤ ਅੰਤ ਨਾ ਕਰਨਾ ਦੇਣ ਨਾ ਅੰਤ ਅੰਤ ਨਾ ਵੇਖਣ ਸੁਣਨ ਨਾ ਅੰਤ ਅੰਤ ਨਾ ਜਾਪੈ ਕਿਹਾ ਮਨ ਮੰਤ ਅੰਤ ਨਾ ਜਾਪੈ ਕੀਤਾ ਆਕਾਰ ਅੰਤ ਨਾ ਜਾਪੈ ਪਾਰਾਵਾਰ ਅੰਤ ਕਾਰਨ ਕੇਤੇ ਬਿਲਲਾਹੇ ਤਾਂ ਕਿ ਅੰਤ ਨਾ ਪਾਏ ਜਾਹੇ ਇਹੋ ਅੰਤ ਨਾ ਜਾਣੈ ਕੋਏ ਬਹੁਤਾ ਕਹੀਐ ਬਹੁਤਾ ਹੋਏ ਵੱਡਾ ਸਾਹਿਬ ਉੱਚਾ ਥਾਉ ਉੱਚੇ ਉੱਪਰ ਉੱਚਾ ਨਾਉ ਇਹ ਵਡ ਉੱਚਾ ਹੋਵੈ ਕੋਏ ਤਿਸ ਉੱਚੇ ਕਉ ਜਾਣੈ ਸੋਏ ਜੇ ਵੜ ਆਪ ਜਾਣੈ ਆਪੇ ਨਾਨਕ ਨਦਰੀ ਕਰਮੀ ਦਾਤੇ ਬਹੁਤਾ ਕਰਮ ਲਿਖਿਆ ਨਾ ਜਾਏ ਵੱਡਾ ਦਾਤਾ ਤੇਲ ਨਾ ਤਮਾਏ ਕੇਤੇ ਮੰਗੈ ਜੋ ਦਾ ਪਾਰ ਕੇਤਿਆ ਗਣਤ ਨਹੀਂ ਵਿਚਾਰ ਕੇਤੇ ਖਪ ਟੁੱਟੈ ਬੇਕਾਰ ਕੇਤੇ ਲੈ ਲੈ ਮੁਕਰ ਪਾਹੇ ਕੇਤੇ ਮੂਰਖ ਖਾਹੀ ਖਾਹੇ ਕੇਤਿਆ ਦੁਖ ਭੁਖ ਸਦਮਾਰ ਇਹ ਪੇ ਦਾਤ ਤੇਰੀ ਦਾਤਾਰ ਬੰਦ ਖਲਾਸੀ ਭਾਣੈ ਹੋਏ ਹੋਰ ਆਖ ਨਾ ਸਕੈ ਕੋਏ ਜੇ ਕੋ ਖਾਏ ਕੋ ਆਖਣ ਪਾਏ ਉਹ ਜਾਣੈ ਜੇਤੀਆਂ ਮੋਹ ਖਾਏ ਆਪੇ ਜਾਣੈ ਆਪੇ ਦੇਹ ਆਖੈ ਸੇ ਪੇ ਕੇ ਕੇ ਜਿਸ ਨੋ ਬਖਸੇ ਸਿਫਤ ਸਾਲਾਹ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਅਮੁੱਲ ਗੁਣ ਅਮੁੱਲ ਵਾਪਾਰ ਅਮੁੱਲ ਵਾਪਾਰੀਏ ਅਮੁੱਲ ਭੰਡਾਰ ਅਮੁੱਲ ਆਵਹਿ ਮੁੱਲ ਲੈ ਜਾਹੇ ਅਮੁੱਲ ਪਾਏ ਮੁੱਲ ਅਸਮਾਹੇ ਅਮੁੱਲ ਧਰਮ ਮੁੱਲ ਦੀਮਾਣ ਅਮੁੱਲ ਤੁਲ ਅਮੁੱਲ ਪ੍ਰਵਾਣ ਅਮੁੱਲ ਬਖਸ਼ੀਸ ਅਮੁੱਲ ਨੀਸਾਣ ਅਮੁੱਲ ਕਰਮ ਅਮੁੱਲ ਫੁਰਮਾਣ ਅਮੁੱਲੋ ਅਮੁੱਲ ਆਖਿਆ ਨਾ ਜਾਏ ਆਖ ਆਖ ਰਹੇ ਲਿਵ ਲਾਏ ਆਖੈ ਵੇਦ ਪਾਠ ਪੁਰਾਣ ਆਖੈ ਪੜ੍ਹੇ ਕਰਹਿ ਵਖਿਆਣ ਆਖੈ ਬਰਮੇ ਆਖੈ ਇੰਦ ਆਖੈ ਗੋਪੀ ਤੈ ਗੋਬਿੰਦ ਆਖੈ ਈਸਰ ਆਖੈ ਸਿੱਧ
ਆਖਹਿ ਕੇਤੇ ਕੀਤੇ ਬੁੱਧ, ਆਖਹਿ ਦਾਨਵ ਆਖਹਿ ਦੇਵ, ਆਖਹਿ ਸੁਰ ਨਰ ਮੁਨ ਜਨ ਸੇਵ, ਕੇਤੇ ਆਖਹਿ ਆਖਣ ਪਾਹਿ, ਕੇਤੇ ਕਹਿ ਕਹਿ ਉਠ ਉਠ ਜਾਹਿ, ਏਤੇ ਕੀਤੇ ਹੋਰ ਕਰੇਹਿ, ਦਾਖ ਨ ਸਕੈ ਕੇਈ ਕੇਹਿ, ਜੇਵੜ ਪਾਵੈ ਤੇਵੜ ਹੋਏ, ਨਾਨਕ ਜਾਣੈ ਸੱਚਾ ਸੋਏ, ਜੇ ਕੋ ਆਖੈ ਬੋਲ ਵਿਗਾੜ, ਤਾਂ ਲਿਖੀਐ ਸਿਰ ਗਾ ਵਾਰਾ ਗਾ ਵਾਰ। ਸੋ ਦਾਰੁ ਕਿਹਾ ਸੋ ਘਰੁ ਕਿਹਾ, ਜਿਤ ਬਹਿ ਸਰਬ ਸੰਭਾਲੇ, ਵਾਜੇ ਨਾਦਨ ਏਕ ਅਸੰਖਾ, ਕੇਤੇ ਵਾਵਣ ਹਾਰੇ, ਕੇਤੇ ਰਾਗ ਪਰੀ ਸਿਉ ਕਈਨ, ਕੇਤੇ ਗਾਵਣ ਹਾਰੇ, ਗਾਵੈ ਤੋਨੋ ਪੌਣ ਪਾਣੀ ਬੈ ਸੰਤਰ, ਗਾਵੈ ਰਾਜਾ ਧਰਮ ਦੁਆਰੇ, ਗਾਵੈ ਚਿੱਤ ਗੁਪਤ ਲਿਖ ਜਾਣੈ, ਲਿਖ ਲਿਖ ਧਰਮ ਵਿਚਾਰੇ, ਗਾਵੈ ਈਸ਼ਰ ਬਰਮਾ ਦੇਵੀ, ਸੋਨ ਸਦਾ ਸਵਾਰੇ, ਗਾਵੈ ਇੰਦੇ ਦਾਸਨ ਬੈਠੇ, ਦੇਵਤਿਆਂ ਦਰ ਨਾਲੇ, ਗਾਵੈ ਸਿੱਧ ਸਮਾਧੀ ਅੰਦਰ, ਗਾਵਨ ਸਾਧ ਵਿਚਾਰੇ, ਗਾਵਨ ਜਤੀ ਸਤੀ ਸੰਤੋਖੀ, ਗਾਵੈ ਵੀਰ ਕਰਾਰੇ, ਗਾਵਨ ਪੰਡਿਤ ਪੜ੍ਹਨ ਰਖੀਸਰ, ਜੁਗ ਜੁਗ ਵੇਦਾਂ ਨਾਲੇ, ਗਾਵੈ ਮੋਹਣੀਆਂ ਮਨ ਮੋਹਨ, ਸੁਰਗਾ ਮਛ ਪਿਆਲੇ, ਗਾਵਨ ਰਤਨੋ ਪਾਏ ਤੇਰੇ, ਅੜਸੜ ਤੀਰਥ ਨਾਲੇ, ਗਾਵੈ ਜੋਧ ਮਾਂ ਬਲਸੂਰਾ, ਗਾਵੈ ਖਾਣੀ ਚਾਰੇ, ਗਾਵੈ ਖੰਡ ਮੰਡਲ ਵਰ ਭੰਡਾ, ਕਰ ਕਰ ਰੱਖੇ ਧਾਰੇ, ਸੇਈ ਤੁਦਨੋ ਗਾਵੈ ਜੋਤ ਪਾਵਨ, ਰਤੇ ਤੇਰੇ ਭਗਤ ਰਸਾਲੇ, ਹੋਰ ਕੇਤੇ ਗਾਵਨ ਸੇ ਮੈਂ ਚਿੱਤ ਨ ਆਵਨ, ਨਾਨਕ ਕਿਆ ਵਿਚਾਰੇ, ਸੋਈ ਸੋਈ ਸਦਾ ਸੱਚ ਸਾਹਿਬ, ਸਾਚਾ ਸਾਚੀ ਨਾਈ, ਹੈ ਪੀ ਹੋਸੀ ਜਾਇ ਨ ਜਾਸੀ, ਰਚਨਾ ਜਿਨ ਰਚਾਈ, ਰੰਗੀ ਰੰਗੀ ਭਾਤੀ ਕਰ ਕਰ ਜਿਨਸੀ, ਮਾਇਆ ਜਿਨੋ ਪਾਈ, ਕਰ ਕਰ ਵੇਖਾ ਕੀਤਾ ਆਪਣਾ, ਜਿਵ ਤਿਸ ਦੀ ਵਡਿਆਈ, ਜੋ ਤਿਸ ਪਾਵੈ ਸੋਈ ਕਰਸੀ, ਹੁਕਮ ਨਾ ਕਰਨਾ ਜਾਈ, ਸੋ ਪਾਤਸ਼ਾਹੋ ਸਾਹਾਂ ਪਾਤ ਸਾਹਿਬ, ਨਾਨਕ ਰਹਿਣ ਰੁਜਾਈ, ਮੁੰਦਾ ਸੰਤੋਖ ਸਰਮ ਪਦ ਝੋਲੀ, ਧਿਆਨ ਕੀ ਕਰੈ ਵਿਭੂਤ, ਚਿੰਤਾ ਕਾਲ ਕੁਆਰੀ ਕਾਇਆ, ਜੁਗਤ ਡੰਡਾ ਪ੍ਰਤੀਤ, ਆਈ ਪੰਥੀ ਸਗਲ ਜਮਾਤੀ, ਮਨ ਜੀਤੈ ਜਗ ਜੀਤ, ਆਦੇਸ਼ ਤਿਸੈ ਆਦੇਸ, ਆਦਿ ਅਨੀਲ ਅਨਾਦ ਅਨਾਹਤ, ਜੁਗ ਜੁਗ ਏਕੋ ਵੇਸ, ਭੁਗਤ ਗਿਆਨ ਦਇਆ ਭੰਡਾਰਨ, ਘਟ ਘਟ ਵਾਜੈ ਨਾਦ, ਆਪ ਨਾਥ ਨਾਥੀ ਸਭ ਜਾਕੀ, ਰਿੱਧ ਸਿੱਧ ਅਵਰਾਸਾਦ, ਸੰਜੋਗ ਵਿਜੋਗ ਦੋਏ ਕਾਰ ਚਲਾਵੈ, ਲੇਖੇ ਆਵੈ ਭਾਗ, ਆਦੇਸ਼ ਤਿਸੈ ਆਦੇਸ, ਆਦ ਅਨੀਲ ਅਨਾਦ ਅਨਾਹਤ, ਜੁਗ ਜੁਗ ਏਕੋ ਵੇਸ, ਏਕਾ ਮਾਈ ਜੁਗਤ ਵਿਆਈ, ਤਿੰਨ ਚੇਲੇ ਪ੍ਰਵਾਣ, ਇੱਕ ਸੰਸਾਰੀ ਇੱਕ ਭੰਡਾਰੀ, ਇੱਕ ਲਾਏ ਦੀ ਬਾਣ, ਜਿਵਤ ਸੁਭਾਵੈ ਤਿਵੈ ਚਲਾਵੈ, ਜਿਵ ਹੋਵੈ ਫੁਰਮਾਣ, ਉਹ ਵੇਖੈ ਉਹਨਾਂ ਨਦਰ ਨ ਆਵੈ, ਬਹੁਤਾ ਇਹੋ ਵਿਡਾਣ, ਆਦੇਸ਼ ਤਿਸੈ ਆਦੇਸ, ਆਦ ਅਨੀਲ ਅਨਾਦ ਅਨਾਹਤ, ਜੁਗ ਜੁਗ ਏਕੋ ਵੇਸ, ਆਸਣ ਲੋਏ ਲੋਏ ਭੰਡਾਰ, ਜੋ ਕਿਛ ਪਾਇਆ ਸੋ ਏਕਾ ਵਾਰ, ਕਰ ਕਰ ਵੇਖੈ ਸਿਰਜਣਹਾਰ, ਨਾਨਕ ਸੱਚੇ ਕੀ ਸਾਚੀ ਕਾਰ, ਆਦੇਸ਼ ਤਿਸੈ ਆਦੇਸ, ਆਦ ਅਨੀਲ ਅਨਾਦ ਅਨਾਹਤ, ਜੁਗ ਜੁਗ ਏਕੋ ਵੇਸ, ਇੱਕ ਦੂਜੀ ਭਾਉ ਲੱਖ ਹੋਹੈ, ਲੱਖ ਹੋਵੈ ਲੱਖ ਵੀਸ, ਲੱਖ ਲੱਖ ਗੇੜਾ ਆਖੀਐ, ਏਕ ਨਾਮ ਜਗਦੀਸ਼, ਇਹ ਤੁਰਾਹੇ ਪਤ ਪਵੜੀਆ, ਚੜੀਐ ਹੋਏ ਕੀਸ, ਸੁਣ ਗੱਲਾਂ ਆਕਾਸ ਕੀ, ਕੀਟਾ ਆਈ ਰੀਸ, ਨਾਨਕ ਨਦਰੀ ਪਾਈਐ, ਕੂੜੀ ਕੂੜੈ ਠੀਸ, ਆਖਣ ਜੋਰ ਚੁੱਪੈ ਨਹਿ ਜੋਰ, ਜੋਰ ਨਾ ਮੰਗਣ ਦੇਣ ਨਾ ਜੋਰ, ਜੋਰ ਨਾ ਜੀਵਨ ਮਰਨ ਨਹਿ ਜੋਰ, ਜੋਰ ਨਾ ਰਾਜਮਾਲ ਮਨ ਸੋਰ, ਜੋਰ ਨਾ ਸੁਰਤੀ ਗਿਆਨ ਵਿਚਾਰ, ਜੋਰ ਨਾ ਜੁਗਤੀ ਛੁਟੈ ਸੰਸਾਰ, ਜਿਸ ਹੱਥ ਜੋਰ ਕਰ ਵੇਖੈ ਸੋਏ, ਨਾਨਕ ਉੱਤਮ ਨੀਚ ਨਾ ਕੋਏ, ਰਾਤੀ ਰੁੱਤੀ ਥਿੱਤੀ ਵਾਰ, ਪਵਨ ਪਾਣੀ ਅਗਨੀ ਪਾਤਾਲ, ਤਿਸ ਵਿੱਚ ਧਰਤੀ ਥਾਪ ਰੱਖੀ ਧਰਮਸਾਲ, ਤਿਸ ਵਿੱਚ ਜੀ ਜੁਗਤ ਕੇ ਰੰਗ, ਤਿਨਕੇ ਨਾਮ ਅਨੇਕ ਅਨੰਤ, ਕਰਮੀ ਕਰਮੀ ਹੋਏ ਵਿਚਾਰ, ਸੱਚਾ ਆਪ ਸੱਚਾ ਦਰਬਾਰ, ਤਿੱਥੈ ਸੋਹਣ ਪੰਜ ਪਰਵਾਣ, ਨਦਰੀ ਕਰਮ ਪਵੈ ਨੀਸਾਣ, ਕੱਚ ਪਕਾਈ ਉਥੈ ਪਾਏ, ਨਾਨਕ ਗਇਆ ਜਾ ਪੈ ਜਾਏ, ਧਰਮ ਖੰਡ ਕਾਇਓ ਧਰਮ, ਗਿਆਨ ਖੰਡ ਕਾ ਆਖੋ ਕਰਮ, ਕੇਤੇ ਪਵਨ ਪਾਣੀ ਵੈ ਸੰਤਰ, ਕੇਤੇ ਕਾਨ ਮਹੇਸ਼, ਕੇਤੇ ਬਰਮੇ ਕਾੜਤ ਕੜੀਐ, ਰੂਪ ਰੰਗ ਕੇ ਵੇਸ, ਕੇਤੀਆ ਕਰਮ ਭੂਮੀ ਮੇਰ ਕੇਤੇ, ਕੇਤੇ ਧੂਪ ਦੇਸ, ਕੇਤੇ ਇੰਦ ਚੰਦ ਸੂਰ ਕੇਤੇ, ਕੇਤੇ ਮੰਡਲ ਦੇਸ, ਕੇਤੇ ਸਿੱਧ ਬੁੱਧ ਨਾਥ ਕੇਤੇ, ਕੇਤੇ ਦੇਵੀ ਵੇਸ, ਕੇਤੇ ਦੇਵ ਦਾਨਵ ਮੁਨ ਕੇਤੇ, ਕੇਤੇ ਰਤਨ ਸਮੁੰਦ, ਕੇਤੀਆ ਖਾਣੀ ਕੇਤੀਆ ਬਾਣੀ, ਕੇਤੇ ਪਾਤ ਨਰਿੰਦ, ਕੇਤੀਆ ਸੁਰਤੀ ਸੇਵਕ ਕੇਤੇ, ਨਾਨਕ ਅੰਤ ਨਾ ਅੰਤ, ਗਿਆਨ ਖੰਡ ਮਹਿ ਗਿਆਨ ਪ੍ਰਚੰਡ, ਤਿੱਥੈ ਨਾਦ ਵਿਨੋਦ ਕੋੜ ਆਨੰਦ, ਸਰਮ ਖੰਡ ਕੀ ਬਾਣੀ ਰੂਪ, ਤਿੱਥੈ ਘਾੜਤ ਘੜੀਐ ਬਹੁਤ ਅਨੂਪ, ਤਾਕੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਥੀਆਂ ਨਾ ਜਾਹੇ, ਜੇ ਕੋ ਕਹਿ ਪਿੱਛੈ ਪਛਤਾਏ, ਤਿੱਥੈ ਘੜੀਐ ਸੁਰਤ ਮਤ ਮਨ ਬੁੱਧ, ਤਿੱਥੈ ਘੜੀਐ ਸੁਰਾਂ ਸਦਾ ਕੀ ਸੁਧ, ਕਰਮ ਖੰਡ ਕੀ ਬਾਣੀ ਜੋਰ, ਤਿੱਥੈ ਹੋਰ ਨਾ ਕੋਈ ਹੋਰ, ਤਿੱਥੈ ਜੋਧ ਮਹਾਂਬਲ ਸੂਰ, ਤਿਨ ਮੈਂ ਰਾਮ ਰਹਿਆ ਭਰਪੂਰ, ਤਿੱਥੈ ਸੀਤੋ ਸੀਤਾ ਮੈਂ ਮਮਾਹੇ, ਤਾ ਕੇ ਰੂਪ ਨਾ ਕਥਨੇ ਜਾਹੇ, ਨਾ ਓਹੇ ਮਰਹਿ ਨਾ ਠਾਗੇ ਜਾਹੇ, ਜਿਨ ਕੈ ਰਾਮ ਵਸੈ ਮਨ ਮਾਹੇ,
ਜਿੱਥੇ ਭਗਤ ਵਸੈ ਕੇ ਲੋ ਕਰੈ ਆਨੰਦ ਸੱਚਾ ਮਨ ਸੋਏ ਸੱਚ ਖੰਡ ਵਸੈ ਨਿਰੰਕਾਰ ਕਰ ਕਰ ਵੇਖੈ ਨਦਰ ਨਿਹਾਲ ਤਿੱਥੈ ਖੰਡ ਮੰਡਲ ਵਰ ਭੰਡ ਜੇ ਕੋ ਕਥੈ ਤਾਂ ਅੰਤ ਨਾ ਅੰਤ ਤਿੱਥੈ ਲੋ ਅਲੋ ਆਕਾਰ ਜਿਵ ਜਿਵ ਹੁਕਮ ਤਿਵੈ ਤਿਵਕਾਰ ਵੇਖੈ ਵਿਕਸੈ ਕਰ ਵਿਚਾਰ ਨਾਨਕ ਕਥਨਾ ਕਰੜਾ ਸਾਰ ਜਤ ਪਹਾਰਾ ਧੀਰਜ ਸੁਨਿਆਰ ਅਹਰਣ ਮਤ ਵੇਦ ਹਥਿਆਰ ਪਾਉ ਖੱਲਾ ਅਗਨ ਤਪਤਾਉ ਭਾਂਡਾ ਪਾਉ ਅੰਮ੍ਰਿਤੋ ਤਿਤਾਲ ਘੜੀਆ ਸ਼ਬਦ ਸੱਚੀ ਟਕਸਾਲ ਜਿਨ ਕਉ ਨਦਰ ਕਰਮ ਤਿਨਕਾਰ ਨਾਨਕ ਨਦਰੀ ਨਦਰ ਨਿਹਾਲ ਸਲੋਕ ਪਵਨ ਗੁਰੂ ਪਾਣੀ ਪਿਤਾ ਮਾਤਾ ਧਰਤ ਮਹਤ ਦਿਵਸ ਰਾਤ ਦੋਏ ਦਾਈ ਦਾਇਆ ਖੇਲੈ ਸਕਲ ਜਗਤ ਚੰਗੇ ਆਈਆ ਬੁਰੇ ਆਈਆ ਵਾਚੈ ਧਰਮ ਹਦੂਰ ਕਰਮੀ ਆਪੋ ਆਪਣੀ ਕੇ ਨੇੜੈ ਕੇ ਦੂਰ ਜਿਨੀ ਨਾਮ ਧਿਆਇਆ ਗਏ ਮਸਕਤ ਕਾਲ ਨਾਨਕ ਤੇ ਮੁਖ ਉਜਲੇ ਕੇਤੀ ਛੁੱਟੀ ਨਾਲ ਜਿਨੀ ਨਾਮ ਧਿਆਇਆ ਗਏ ਮਸਕਤ ਕਾਲ ਨਾਨਕ ਤੇ ਮੁਖ ਉਜਲੇ ਕੇਤੀ ਛੁੱਟੀ ਨਾਲ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਜੋ ਗਰਾਊਂਡ ਫਲੋਰ ਪਰ ਮਰੀਜ਼ ਬੈਠੇ ਹੈ ਬਾਹਰ ਸੇ ਆਏ ਹੈ ਹੋਸਪਿਟਲ ਸੇ ਉਹਨੇ ਇਹ ਪੇਪਰ ਜ਼ਰੂਰ ਦੇ ਦਿਏ ਜਾਏ ਉਹ ਵਾਂਝੇ ਨਾ ਰਹਿ ਜਾਏ। ਇੱਕ ਬਾਤ ਯਹਾਂ ਪਰ ਦਾਸ ਸਪਸ਼ਟ ਕਰਦੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ ਕਿ ਜੋ ਸ਼ਬਦੋਂ ਕਾ ਜਾਪ ਦਾਸ ਕਰਾਨੇ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਮੇਰੀ ਜਗ੍ਹਾ ਕੋਈ ਦੂਸਰਾ ਕੋਈ ਵੀ ਬੈਠਾ ਹੋਗਾ ਨਾ ਆਪ ਮੇ ਸੇ ਵੀ ਕੋਈ ਤੋ ਵੀ ਇਹ ਵਹੀ ਚਮਤਕਾਰ ਕਰੇਗੀ ਜੋ ਮੇਰੇ ਬੋਲਣੇ ਸੇ ਹੋਣੇ ਵਾਲਾ ਹੈ। ਕਹਿਣੇ ਕਾ ਭਾਵ ਇਹ ਇਸ ਲਈ ਦੇਹ ਅਰੋਗ ਨਹੀਂ ਹੋਗੀ ਹਮਾਰੀ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਮੈਂ ਕਰਾ ਰਿਹਾ ਹਾਂ ਇਹ ਇਸ ਲਈ ਹੋਗੀ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਗੁਰਬਾਣੀ ਕੀ ਤਾਕਤ ਹੈ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੇ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਮੇਰੇ ਪਾਸ ਕਈ ਲੋਕ ਆਤੇ ਹੈ ਕਿ ਹਮਾਰੀ ਦੇਹ ਅਰੋਗ ਹੋ ਜਾਏਗੀ ਨਾ ਹਮ ਆਏਗੇ ਯਹਾਂ ਪਰ ਤੋ ਮੈਨੇ ਕਿਹਾ ਮੇਰੇ ਕਹਿਣੇ ਸੇ ਨਹੀਂ ਹੋਗੀ ਇਹ ਆਪਕੀ ਭਾਵਨਾ ਸੇ ਹੋਗੀ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੇ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਜੈਸੀ ਜੈਸੀ ਭਾਵਨਾ ਤੈਸਾ ਤੈਸਾ ਫਲ ਗੁਰੂ ਮਿਹਰ ਕਰੇ ਹਮੇ ਸੁਣਨੇ ਕੀ ਮਨ ਜੋੜ ਕਰ ਜਪਨੇ ਕੀ ਸੁਮਤ ਬਖਸ਼ੇ ਕਿਰਪਾ ਕਰੇ। ਆਓ ਅਬ ਮਨ ਬਿਰਤਿਆ ਇਕਾਗਰਚਿਤ ਕਰ ਲੀਜੀਏ ਪੀਠ ਸਿੱਧੀ ਕਰ ਲੀਜੀਏ ਸਾਵਧਾਨ ਹੋ ਜਾਈਏ ਬਿਲਕੁਲ ਔਰ ਸੇਵਾਦਾਰੋ ਸੇ ਬੇਨਤੀ ਕਿਸੀ ਵੀ ਪ੍ਰਕਾਰ ਕਾ ਸ਼ੋਰ ਨਾ ਹੋਣੇ ਦੇ ਕਿਸੀ ਵੀ ਪ੍ਰਕਾਰ ਕਾ ਗੁਰੂ ਮਿਹਰ ਕਰੇ ਕਿ ਬਿਲਕੁਲ ਮਨ ਇਕਾਗਰਚਿਤ ਹੋ ਜਾਏ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਮਿਹਰ ਕਰਕੇ ਹਮਾਰਾ ਮਨ ਆਪਣੇ ਚਰਨੋਂ ਸੇ ਜੋੜ ਲੇ। ਮੇਰੇ ਦੇਹ ਮੇ ਵੀ ਰੋਗ ਹੈ ਇਸਕੀ ਦੇਹ ਮੇ ਵੀ ਰੋਗ ਹੈ ਇਹ ਵੀ ਬਿਮਾਰ ਹੈ ਹਮ ਸਭ ਬਿਮਾਰ ਹੈ ਕਿਸੇ ਕੋ ਛੋਟੀ ਬਿਮਾਰੀ ਕਿਸੇ ਕੋ ਬੜੀ ਗੁਰੂ ਮਿਹਰ ਕਰੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਮਿਹਰ ਕਰੇ ਤਾਂ ਕੀ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਇਹ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਕੀ ਮਿਹਰ ਕੇ ਬਿਨਾਂ ਹੋ ਸਕਦਾ ਇਤਨੀ ਸੰਗਤ ਰਾਤ ਕੋ ਜੁੜੀ ਬੈਠੀ ਹੈ ਸੰਗਤ ਮੇ ਸਤ ਸੰਗਤ ਇਹ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਕੀ ਮਿਹਰ ਹੈ ਯਹਾਂ ਪਰ ਵਿਸ਼ੇਸ਼। ਆਓ ਸਭ ਮਿਲ ਕਰ ਪੜ੍ਹੇ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਪਹਿਲੇ 13 ਵਾਰ ਮੂਲ ਮੰਤਰ ਕਾ ਜਾਪ ਫਿਰ ਉਸਕੇ ਬਾਅਦ ਇਨ ਸ਼ਬਦੋਂ ਕਾ ਜਾਪ। ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ ਆਦਿ ਸਚ ਜੁਗਾਦ ਸਚ ਹੈ ਭੀ ਸਚ ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਭੀ ਸਚ। ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ ਆਦ ਸਚ ਜੁਗਾਦ ਸਚ ਹੈ ਭੀ ਸਚ ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਭੀ ਸਚ। ਇੱਕ ਓਂਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ ਆਦ ਸਚ ਜੁਗਾਦ ਸਚ ਹੈ ਭੀ ਸਚ ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਭੀ ਸਚ। ਇੱਕ ਓਂਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ ਆਦ ਸਚ ਜੁਗਾਦ ਸਚ ਹੈ ਭੀ ਸਚ
नानक होसि भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भउ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभउ गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसि भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भउ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभउ गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसि भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भउ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभउ गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसि भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भउ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभउ गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसि भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भउ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभउ गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसि भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भउ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभउ गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसि भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भउ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभउ गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसि भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भउ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभउ गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसि भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भउ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभउ गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसि भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भउ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभउ गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसि भी सच। धन गुरु नानक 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 धन गुरु नानक। बाणी गुरु बाणी गुरु गुरु है बाणी गुरु है बाणी विच बाणी विच बाणी अमृत सारे अमृत सारे। बाणी गुरु बाणी गुरु गुरु है बाणी गुरु है बाणी विच बाणी विच बाणी अमृत सारे अमृत सारे। गुरबाणी कहे गुरबाणी कहे सेवक जन माने सेवक जन माने प्रतख गुरु निस्तारे प्रतख गुरु निस्तारे। तीने ताप तीने ताप निवारण हारा निवारण हारा दुख हंता दुख हंता सुख रास सुख रास। तीने ताप निवारण हारा निवारण हारा दुख हंता दुख हंता सुख रास सुख रास। ताको विघन ना को लागे जाकी प्रभ आगे अरदास आगे अरदास। ताको विघन ना को लागे जाकी प्रभ आगे अरदास आगे अरदास। तीने ताप निवारण हारा दुख
दुखहंता सुखरास ताको विघन नाको लगे जाके प्रभु आगे अरदास ताको विघन नाको लागे विघन नाको लागे जाके प्रभु आगे अरदास मलार मोहल्ला चौथा हे गोविंद हे गोपाल हे दयाल लाल हे गोविंद हे गोपाल हे दयाल लाल प्राण नाथ अनाथ सखे दीन दर्द निवार हे समरथ अगम पूरन मोह माया धार अंधकूप महापयान नानक पार उतार बाणी गुरु गुरु है बाणी विच बाणी अमृत सारे विच बाणी अमृत सारे गुरबाणी कहे सेवक जन माने प्रतख गुरु निस्तारे कोर दुख्यं अनिक हत्यं जन्म दारिद्रं महाविख्यातं कोर दुख्यं अनिक हत्यं जन्म दारिद्रं महाविख्यातं मिटंत सगल सिमरंत हर नाम नानक जैसे पावक कासक पसमंग करोत नानक जैसे पावक कासक पसमंग करोत घोर दुख्यं अनिक हत्यं जन्म दारिद्रं महाविख्यातं मिटंत सगल सिमरंत हर नाम नानक जैसे पावक काष्ट भस्मं करोत पौड़ी लल्ला लावो औखद जाहु दुख दर्द तह मिटह खिनाहु दुख दर्द तह मिटह खिनाहु दुख दर्द तह मिटह खिनाहु नाम औखद जह हृदय हितावे ताहे रोग सुपने नहीं आवे हर औखद सब घट है भाई गुर पूरे बिन विध ना बनाई
गुरपूरै गुरपूरै संजम कर दिया संजम कर दिया नानक तौ फिर नानक तौ फिर दुख ना थिया दुख ना थिया नानक तौ फिर नानक तौ फिर दुख ना थिया दुख ना थिया नानक तौ फिर नानक तौ फिर दुख ना थिया दुख ना थिया बाणी गुरु बाणी गुरु गुरु है बाणी गुरु है बाणी विच बाणी विच बाणी अमृत सारे अमृत सारे गुरु बाणी कहे गुरु बाणी कहे सेवक जन माने सेवक जन माने परतख गुरु निस्तारे परतख गुरु निस्तारे परतख गुरु निस्तारे परतख गुरु निस्तारे श्लोक श्लोक दीन दर्द दुख पंजना दीन दर्द दुख पंजना कट कट नाथ अनाथ कट कट नाथ अनाथ शरण तुम्हारी आयो शरण तुम्हारी आयो नानक के प्रभ साथ नानक के प्रभ साथ शरण तुम्हारी आयो शरण तुम्हारी आयो नानक के प्रभ साथ नानक के प्रभ साथ दीन दर्द दुख पंजना कट कट नाथ अनाथ शरण शरण तुम्हारी आयो नानक के प्रभ साथ शरण तुम्हारी आयो नानक के प्रभु साथ भैरव महल्ला चौथा भैरव महल्ला चौथा उठत सुखिया उठत सुखिया बैठत सुखिया बैठत सुखिया भाव नहीं लागे भाव नहीं लागे जहाँ ऐसे बुझिया जहाँ ऐसे बुझिया राखा एक हमारा स्वामी हमारा स्वामी राखा एक हमारा स्वामी हमारा स्वामी राखा एक हमारा स्वामी हमारा स्वामी सगल घटाका अंतर जामी रहाओ सोए अचिंता सोए अचिंता जाग अचिंता जाग अचिंता जहां कहां प्रभ तू वर्तन्ता घर सुख वसिया बाहर सुख पाया कहो नानक गुरु मंत्र दिरड़ाया घर सुख वसिया बाहर सुख पाया कहो नानक गुर मंत्र दिरड़ाया बाणी गुरु गुरु है बाणी गुरु है बाणी विच बाणी विच बाणी अमृत सारे गुरबाणी कहे सेवक जन माने परतख गुरु निस्तारे परतख गुरु निस्तारे परतख गुरु निस्तारे एक आस हर मन रखो एक आस राखो मन माहे एक आस राखो मन माहे एक आस राखो मन माहे सर्व रोग नानक मिट सर्व रोग नानक मिट जाहे एक आस राखो
हरब रोग नानक मिट जा सोरठ महल्ला पंजवा सोरठ महल्ला पंजवा गए कलेश रोग सब नासे प्रभ अपने कृपा धारी आठ पहर आराधो स्वामी पूरन घाल हमारी हर जियो तू सुख संपत रास हर जियो तू सुख संपत रास राख लहो भाई मेरे को प्रभ आगे अरदास राख लहो भाई मेरे को प्रभ आगे अरदास जो मांगो सोई सोई पावो अपने खसम भरोसा अपने खसम भरोसा कहो नानक गुर पूरा भेटेओ मिटेओ सगल अंदेशा बाणी गुरु गुरु है बाणी विच बाणी अमृत सारे विच बाणी अमृत सारे गुरबाणी कहे सेवक जन माने परतख गुरु निस्तारे अनेक उपावी रोग ना जाए अनेक उपावी रोग ना जाए रोग मिटे हर औखद लाए रोग मिटे हर औखद लाए अनेक उपावी रोग ना जाए रोग ना जाए हर औखद लाए रोग मिटे हर औखद राग बिलावल महला पंजवा दुपदे कर पंजवा एक ओंकार सतगुर प्रसाद अवर उपाव सब त्यागया दारू नाम लया अवर उपाव सब त्यागया दारू नाम लया ताप पाप सब मिटे रोग शीतल मन भया गुरपूरा आराध्या सगला दुख गया राखन हारे राखिया अपनी करमया गुरपूरा आराध्या सगला दुख गया राखन हारे राखिया अपनी करमया बाहां पकड़ प्रभ काट्या कीना अपनया सिमर मन तन सुखी सिमर मन तन सुखी नानक निर्भया
ਬਾਣੀ ਗੁਰੂ, ਬਾਣੀ ਗੁਰੂ, ਗੁਰੂ ਹੈ ਬਾਣੀ, ਗੁਰੂ ਹੈ ਬਾਣੀ, ਵਿੱਚ ਬਾਣੀ, ਵਿੱਚ ਬਾਣੀ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਸਾਰੇ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਸਾਰੇ, ਗੁਰਬਾਣੀ ਕਹੇ, ਗੁਰਬਾਣੀ ਕਹੇ, ਸੇਵਕ ਜਨ ਮਾਨੇ, ਸੇਵਕ ਜਨ ਮਾਨੇ, ਪ੍ਰਤੱਖ ਗੁਰੂ ਨਿਸਤਾਰੇ, ਪ੍ਰਤੱਖ ਗੁਰੂ ਨਿਸਤਾਰੇ, ਪ੍ਰਤੱਖ ਗੁਰੂ ਨਿਸਤਾਰੇ, ਪ੍ਰਤੱਖ ਗੁਰੂ ਨਿਸਤਾਰੇ, ਗੁਰਪੂਰੇ, ਗੁਰਪੂਰੇ, ਕਿਰਪਾ ਕਰੀ, ਕਿਰਪਾ ਕਰੀ, ਕਾਟਿਆ ਦੁੱਖ ਰੋਗ, ਕਾਟਿਆ ਦੁੱਖ ਰੋਗ, ਗੁਰਪੂਰੇ, ਗੁਰਪੂਰੇ, ਕਿਰਪਾ ਕਰੀ, ਕਿਰਪਾ ਕਰੀ, ਕਾਟਿਆ ਦੁੱਖ ਰੋਗ, ਕਾਟਿਆ ਦੁੱਖ ਰੋਗ, ਮਨ ਤਨ ਸੀਤਲ, ਮਨ ਤਨ ਸੀਤਲ, ਸੁਖੀ ਭਇਆ, ਸੁਖੀ ਭਇਆ, ਪ੍ਰਭ ਧਿਆਵਨ ਜੋਗ, ਪ੍ਰਭ ਧਿਆਵਨ ਜੋਗ, ਮਨ ਤਨ ਸੀਤਲ, ਮਨ ਤਨ ਸੀਤਲ, ਸੁਖੀ ਭਇਆ, ਸੁਖੀ ਭਇਆ, ਪ੍ਰਭ ਧਿਆਵਨ ਜੋਗ, ਪ੍ਰਭ ਧਿਆਵਨ ਜੋਗ, ਗੁਰਪੁਰੇ ਕਿਰਪਾ ਮਨ ਤਨ, ਮਨ ਤਨ ਸੀਤਲ, ਮਨ ਤਨ ਸੀਤਲ, ਬਿਲਾਵਲ ਮਹੱਲਾ ਪੰਜਵਾਂ, ਬਿਲਾਵਲ ਮਹੱਲਾ ਪੰਜਵਾਂ, ਰੋਗ ਮਿਟਾਇਆ, ਰੋਗ ਮਿਟਾਇਆ, ਆਪ ਪ੍ਰਭ, ਆਪ ਪ੍ਰਭ, ਰੋਗ ਮਿਟਾਇਆ, ਰੋਗ ਮਿਟਾਇਆ, ਆਪ ਪ੍ਰਭ, ਆਪ ਪ੍ਰਭ, ਉਪਜਿਆ ਸੁਖ ਸ਼ਾਂਤ, ਉਪਜਿਆ ਸੁਖ ਸ਼ਾਂਤ, ਵੱਡ ਪ੍ਰਤਾਪ, ਵੱਡ ਪ੍ਰਤਾਪ, ਅਚਰਜ ਰੂਪ, ਅਚਰਜ ਰੂਪ, ਹਰ ਕਿਨਹੀ ਦਾਤ, ਹਰ ਕਿਨਹੀ ਦਾਤ, ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ, ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ, ਕਿਰਪਾ ਕਰੀ, ਕਿਰਪਾ ਕਰੀ, ਰਾਖਿਆ ਮੇਰਾ ਭਾਈ, ਰਾਖਿਆ ਮੇਰਾ ਭਾਈ, ਰਾਖਿਆ ਮੇਰਾ ਭਾਈ, ਰਾਖਿਆ ਮੇਰਾ ਭਾਈ, ਹਮ ਤਿਸਕੀ, ਹਮ ਤਿਸਕੀ, ਸਰਣਾਗਤੀ, ਸਰਣਾਗਤੀ, ਜੋ ਸਦਾ ਸਹਾਈ, ਜੋ ਸਦਾ ਸਹਾਈ, ਹਮ ਤਿਸਕੀ, ਹਮ ਤਿਸਕੀ, ਸਰਣਾਗਤੀ, ਸਰਣਾਗਤੀ, ਜੋ ਸਦਾ ਸਹਾਈ, ਜੋ ਸਦਾ ਸਹਾਈ, ਰਹਾਉ, ਰਹਾਉ, ਬਿਰਥੀ ਕਦੇ ਨਾ ਹੋਵਈ, ਬਿਰਥੀ ਕਦੇ ਨਾ ਹੋਵਈ, ਜਨ ਕੀ ਅਰਦਾਸ, ਜਨ ਕੀ ਅਰਦਾਸ, ਜਨ ਕੀ ਅਰਦਾਸ, ਜਨ ਕੀ ਅਰਦਾਸ, ਬਿਰਥੀ ਕਦੇ ਨਾ ਹੋਵਈ, ਬਿਰਥੀ ਕਦੇ ਨਾ ਹੋਵਈ, ਜਨ ਕੀ ਅਰਦਾਸ, ਜਨ ਕੀ ਅਰਦਾਸ, ਨਾਨਕ ਜੋਰ, ਨਾਨਕ ਜੋਰ, ਗੋਬਿੰਦ ਕਾ, ਗੋਬਿੰਦ ਕਾ, ਪੂਰਨ ਗੁਣਤਾਸ, ਪੂਰਨ ਗੁਣਤਾਸ, ਪੂਰਨ ਗੁਣਤਾਸ, ਪੂਰਨ ਗੁਣਤਾਸ, ਬਾਣੀ ਗੁਰੂ, ਬਾਣੀ ਗੁਰੂ, ਗੁਰੂ ਹੈ ਬਾਣੀ, ਗੁਰੂ ਹੈ ਬਾਣੀ, ਵਿੱਚ ਬਾਣੀ, ਵਿੱਚ ਬਾਣੀ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਸਾਰੇ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਸਾਰੇ, ਗੁਰਬਾਣੀ ਕਹੇ, ਗੁਰਬਾਣੀ ਕਹੇ, ਸੇਵਕ ਜਨ ਮਾਨੇ, ਸੇਵਕ ਜਨ ਮਾਨੇ, ਪ੍ਰਤੱਖ ਗੁਰੂ ਨਿਸਤਾਰੇ, ਪ੍ਰਤੱਖ ਗੁਰੂ ਨਿਸਤਾਰੇ, ਪ੍ਰਤੱਖ ਗੁਰੂ ਨਿਸਤਾਰੇ, ਪ੍ਰਤੱਖ ਗੁਰੂ ਨਿਸਤਾਰੇ, ਸੋਰਠ ਮਹੱਲਾ ਪੰਜਵਾਂ, ਸੋਰਠ ਮਹੱਲਾ ਪੰਜਵਾਂ, ਸਿਮਰ ਸਿਮਰ, ਸਿਮਰ ਸਿਮਰ, ਗੁਰ ਸਤਿਗੁਰ ਆਪਣਾ, ਗੁਰ ਸਤਿਗੁਰ ਆਪਣਾ, ਸਗਲਾ ਦੁੱਖ ਮਿਟਾਇਆ, ਸਗਲਾ ਦੁੱਖ ਮਿਟਾਇਆ, ਸਿਮਰ ਸਿਮਰ, ਸਿਮਰ ਸਿਮਰ, ਗੁਰ ਸਤਿਗੁਰ ਆਪਣਾ, ਗੁਰ ਸਤਿਗੁਰ ਆਪਣਾ, ਸਗਲਾ ਦੁੱਖ ਮਿਟਾਇਆ, ਸਗਲਾ ਦੁੱਖ ਮਿਟਾਇਆ, ਤਾਪ ਰੋਗ, ਤਾਪ ਰੋਗ, ਗਏ ਗੁਰਬਚਨੀ, ਗਏ ਗੁਰਬਚਨੀ, ਮਨ ਇੱਛੇ, ਮਨ ਇੱਛੇ, ਫਲ ਪਾਇਆ, ਫਲ ਪਾਇਆ, ਤਾਪ ਰੋਗ, ਤਾਪ ਰੋਗ, ਗਏ ਗੁਰਬਚਨੀ, ਗਏ ਗੁਰਬਚਨੀ, ਮਨ ਇੱਛੇ, ਮਨ ਇੱਛੇ, ਫਲ ਪਾਇਆ, ਫਲ ਪਾਇਆ, ਸਿਮਰ ਸਿਮਰ ਗੁਰ ਸਤਿਗੁਰ ਆਪਣਾ, ਸਗਲਾ ਦੁੱਖ ਮਿਟਾਇਆ, ਸਗਲਾ ਦੁੱਖ ਮਿਟਾਇਆ,
सगला दुख मिटाया, सगला दुख मिटाया, ताप रोग गए गुरबचनी, मन इच्छे फल पाया, मन इच्छे फल पाया, मन इच्छे फल पाया, सोरठ महला पंजवा, सोरठ महला पंजवा, बख्शिया पार ब्रह्म परमेश्वर, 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 सगले रोग बिदारे, सगले रोग बिदारे, गुरपुरे की, गुरपुरे की, सरणी उबरे, सरणी उबरे, कारज सगल सवारे, कारज सगल सवारे, कारज सगल सवारे, कारज सगल सवारे, हर जन सिमरिया, हर जन सिमरिया, नाम आधार, नाम आधार, हर जन सिमरिया, हर जन सिमरिया, नाम आधार, नाम आधार, ताप उतारिया, ताप उतारिया, सतगुरु पूरे, सतगुर पूरे, अपनी कृपा धार, अपनी कृपा धार, अपनी कृपा धार, अपनी कृपा धार, रहाओ, रहाओ, सदा आनंद, सदा आनंद, करे मेरे प्यारे, करे मेरे प्यारे, सदा आनंद, सदा आनंद, करे मेरे प्यारे, करे मेरे प्यारे, हर गोविंद, हर गोविंद, गुर राखिया, राखिया, वड़ी वड्याई, वड़ी वड्याई, नानक करते की, नानक करते की, वड़ी वड्याई, वड़ी वड्याई, नानक करते की, नानक करते की, साच शब्द, साच शब्द, सत भाख्या, सत भाख्या, साच शब्द, साच शब्द, सत भाख्या, सत भाख्या, साच शब्द, साच शब्द, सत भाख्या, सत भाख्या, धन गुरु नानक, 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 सत श्री अकाल, धन गुरु नानक, धन गुरु नानक। दास तो हाथ जोड़कर बेनती करेगा कि इन शब्दों का जाप हर रोज किया करो, हर रोज। जब ये सीडी बन जाए ना, तो इन शब्दों को सोते समय अपने पास लगाकर सुना करो। ये एक दिन का नहीं, पांच दिन का है, ये महापुरुषों के वचन है, पांच दिन। ये कोई इस प्रकार, जिस प्रकार से आज सबने मन वृत्तियाँ एकाग्रचित करके सुना है, गाया है, गाविए हैं, सुनिए, मन रखिए भाव, इस प्रकार सुन लेंगे, गुरु मेहर करेगा, हम सबके तन मन और आत्मा तीनों अरोग हो जाएंगे। प्यार से बोलिए, धन गुरु नानक, धन गुरु नानक। कहते हैं ना, तीने ताप निवारण हारा, तीन प्रकार के ताप होते हैं, एक तन के रोग, एक मन के रोग, और एक आत्मा के रोग, जो जन्म जन्मांतरों से हमारी आत्मा को लगे हुए हैं। प्यार से बोलिए, धन गुरु नानक, धन गुरु नानक। ये तीनों प्रकार के रोग मिट जाएंगे गुरु नानक की अगर नजर हो गई। प्यार से बोलिए, धन गुरु नानक, धन गुरु नानक। और उसकी नजर पाने का तरीका क्या है? गाविए, सुनिए, मन रखिए, पाओ, दुख पर हर सुख घर ले जाए। धन गुरु नानक, धन गुरु नानक। आइए अब दो पंक्तियां पढ़ें और समाप्त। दुख पर हर सुख पर ले जाए,
पर सुख कर ले जाए गावी है सुनिए मन रखिए पाओ गावी है सुनिए मन रखिए पाओ दुख पर है सुख कर ले जाए दुख पर है कर ले जाए दुख पर है सुख कर ले सुख कर ले जाए